सबसे पहिले पूजन तुहार हो गौरी के ललनवा। सबसे पहिले पूजन तुहार हो गौरी के ललनवा। राम से पहिले लक्ष्मण से पहिले, राम से पहिले लक्ष्मण से पहिले, भरत से पहिले तुहार हो गौरी के ललनवा। भरत से पहिले तुहार हो गौरी के ललनवा। सबसे पहिले पूजन तुहार हो गौरी के ललनवा। विष्णु से पहिले ब्रह्मा से पहिले, विष्णु से पहिले ब्रह्मा से पहिले, महेश से पहिले तुहार हो गौरी के ललनवा। सबसे पहिले पूजन तुहार हो गौरी के ललनवा। सूरज से पहिले चंदा से पहिले, सूरज से पहिले चंदा से पहिले, तारा से पहिले तुहार हो गौरी के ललनवा। सबसे पहिले पूजन तुहार हो गौरी